अखन अहाँ सब सुनि रहल छी रंगीला रिकॉर्डिंग स्टूडियो के धमाकेदार प्रस्तुति। छोरी सुने तोरा आम गाछी घूमे आइबो, तोरा आम गाछी घूमे आइबो गे छोरी सुने तोरा आम गाछी घूमे आइबो। तोहर वाला आम दुनु खाइबो गे छोरी तोरा बहिन के टिकला दबाइबो। तोहर वाला आम दुनु खाइबो गे छोरी तोरा बहिन के टिकला दबाइबो। Presented by Rangila Recording Studio, Jhajra Chowk, Kusheshwar Khan. Mixed by Raman Alvela. म्यूजिक बाय डीजे उमेश तोहर कलकतिया लागै छौ सुपर गे, तोरा बहिनो के भेगल मजार गे। हे गै तोहर कलकतिया लागै छौ सुपर गे, तोरा बहिनो के भेगल मजार गे। धीरे धीरे दुनु के दबाइबो गे छोरी सुने, धीरे धीरे दुनु के दबाइबो। तोहर वाला आम दुनु खाइबो गे छोरी तोरा बहिन के टिकला दबाइबो। तोहर वाला आम दुनु खाइबो गे छोरी तोरा बहिन के टिकला दबाइबो। तोहर वाला आम दुनु खाइबो गे छोरी तोरा बहिन म्यूजिक बाय डीजे उमेश राइटर सोनू से मिले चाहिए भोर गे, राम प्रकाश दीवाना से चुसबै छी ठोर गे। बढ़िया चुसाई ले गे। हे गे राइटर सोनू से मिले चाहिए भोर गे, राम प्रकाश दीवाना से चुसबै छी ठोर गे। ऊपर चहैर के हिलाइबो गे छोरी सुने, ऊपर चहैर के हिलाइबो। तोहर वाला आम दुनु खाइबो गे छोरी तोरा बहिन के टिकला दबाइबो। तोहर वाला आम दुनु खाइबो गे छोरी तोरा बहिन के टिकला दबाइबो। Presented by Rangila Recording Studio, Jhajra Chowk, Kusheshwar Khan.